संगवारी हो, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मोर नाम राकेश चंद्राकर हे, मोर चैनल के नाम राकेश चंद्राकर सीजी ब्लॉग। तो संगवारी हो, आज आए हों मैं हा छुरा के महादेव घाट मंदिर। देख सकथो आप मन हा वीडियो के माध्यम से, अपन पीछे तरफ देख सकथो महादेव घाट मंदिर हे अउ चारों तरफ नदिया हे, सूखा नदिया। ए तरफ जो दिखाई देथे एनिकेट हे, अउ ओ तरफ जो है संगवारी हो नदिया में जो अभी बाढ़ नियंत्रण में बने पार वो हरे। अउ संगवारी हो ए तरफ जो दिखाई देथे आप मन ला छुरा से निकले गली हा, अउ ए तरफ पूरा खेत खलिहान हे संगवारी हो। अउ आप मन ला दिखात हों मैं हा पीछे साइड, महादेव घाट के पीछे है मुक्तिधाम घाट, जहाँ आदमी मन ला मुक्ति मिल जथे अउ वहाँ पे आदमी मन के दाह संस्कार होथे संगवारी हो। देख सकथो यहाँ अभी मैं हों राधे कृष्ण मंदिर है मोर पीछे, लगे ताला अभी, काबर कि दोपहर के समय है संगवारी हो, अउ अभी ताला लगे है मंदिर में, कोई है नहीं है। अउ ए तरफ में भी ताला लगे संगवारी मंदिर मन में, देख सकथो आप मन हा। महादेव घाट में जो मंदिर है शंकर भगवान के, अउ विशाल पीपल के वृक्ष भी है। अउ ए तरफ गजब के नज़ारा आप मन दिखाई देत होही संगवारी, देख सकथो वीडियो के माध्यम से, बड़ा गजब के नज़ारा है। आप मन देख सकथो वीडियो में, पूरा नदिया के, सूखा नदिया के नज़ारा है संगवारी हो, देख सकथो। अउ मौसम काफ़ी सुहाना है अभी संगवारी हो, एकदम काफ़ी जबरदस्त नज़ारा है चारों तरफ, आप मन देख सकथो भाई, बेहतरीन नज़ारा है एकदम। मौसम सुहाना है, एनिकेट देख सकथो, ए तरफ पूरा बाढ़ नियंत्रण के पार बने हे, ए तरफ पूरा एनिकेट है अउ ए तरफ पूरा नदी है संगवारी, देख सकथो गजब के नज़ारा आप मन ला दिखाई देत होही। अउ वीडियो में बने रहो, आप मन ला मैं हा अउ गजब के नज़ारा दिखात हों संगवारी हो। राम राम। महादेव महाकाल जी के विशाल मंदिर आप मन देख सकथो ही, काफ़ी गजब के मंदिर बने हे अउ जस्ट एकर पीछे में है मुक्तिधाम अउ विशाल पीपल के वृक्ष भी आप मन ह बारीकी से देख सकथो भाई। अउ ए तरफ काफ़ी हरा भरा नज़ारा है एकदम। तो यहाँ पे संगवारी हो मुक्तिधाम बने हे ए तरफ, जस्ट का बोलथे मंदिर के पीछे। तो आप मन ला मैं वीडियो बने रहो, आप मन ला दिखात हों मैं हा, मुक्तिधाम भी बने हे ए तरफ। अउ ये विशाल पीपल के वृक्ष है अउ जस्ट पीछे में बजरंग बली के मंदिर भी है। तो अभी संगवारी हो दोपहर के समय है तो सब पूरा लॉक है। अभी आप मन देख सकथो विशाल मंदिर है अउ जस्ट पीछे में ए तरफ मुक्तिधाम बने हुए है, जहाँ आदमी मन ला मृत्यु के पश्चात मुक्ति मिल जथे। ये मुक्तिधाम के मुख्य द्वार है संगवारी, देख सकथो जो दूर दिखाई देथे वो हरे मुक्तिधाम छुरा के। अउ ए तरफ संगवारी हो देख सकथो पूरा नदिया है, नदिया के पूरा पेड़, बेसरम के पेड़ लगे हे सब। ए तरफ देख सकथो नदिया के बीच में, अउ गजब के पूरा नीला नीला आसमान भी नजर आत होही आप मन ला। ये मंदिर के पीछे साइड के नज़ारा है संगवारी, देख सकथो। अउ विशाल पीपल के वृक्ष आप मन देखत हो, हवा में एकदम लहराथे। अउ ए तरफ संगवारी दिखाई देथे छुरा नगर के आखिरी छोर में आए हों अभी मैं हा। ए तरफ पूरा छुरा नगर बसे हुए है। तो आप मन ह वीडियो में तो दिखाई नहीं देत होही, लेकिन दूर से दिखाई पड़त होही आप मन ला। संगवारी हो, वीडियो में बने रहू अउ आप मन ला दिखात हों जस्ट आगे जाके अउ नया नज़ारा। संगवारी हो, अभी कतका सुहाना मौसम है, ओला सिर्फ मैं ही बता सकथों, काबर कि मौसम के साथ अभी मैं ही हावों। आप मन तो अपन अपन घर में आराम करत होहू। गजब के मौसम बने संगवारी हो, न धूप नहीं है, न बदली नहीं है, एकदम मीडियम मौसम है। अउ मैं संगवारी हो अभी जात हों एनिकेट के पार में। अभी तो एनिकेट के पार ही एकदम मस्त खाली खाली है अउ पानी तो अभी नदिया में आए नहीं है। देख सकथो अभी नदिया सूखा है संगवारी हो, पानी अतका गिरिस हे फिर भी अभी नदिया सूखा नदी है, तो पानी अभी आए नहीं है संगवारी। देख सकथो एनिकेट के नज़ारा भी देख सकथो संगवारी हो। अभी मैं जात हों एनिकेट, तो सुबह सुबह के समय में हाँ यहाँ पहले घूमे बर आंव, दौड़े बर आंव ए तरफ। अउ बहुत लंबा चौड़ा है एनिकेट के पार है। आप मन आराम से चार बार दौड़ के 1 किलोमीटर पूरा कर सकथो। अउ यहाँ पे एकदम मस्त गजब के सुबह सुबह के ठंडा ठंडा हवा भी चलथे जब ए तरफ आ जाहू त। अउ गजब के एकदम नज़ारा रथे ए तरफ संगवारी, देख सकथो आप मन ह। मौसम काफ़ी सुहाना हो चुके हे, लगथे पानी गिरने वाला है। यही हरे छुरा नदिया के एनिकेट। अउ एनिकेट ह महादेव घाट मंदिर से लगे हुए, पीछे तरफ देख सकथो महादेव घाट, अउ ओकर पीछे तरफ दिखाए आप मन ला मुक्तिधाम। अउ ए तरफ भी संगवारी आप मन देख सकथो बने हे पूरा बाढ़ नियंत्रण के पार। अउ संगवारी हो, वीडियो में बने रहो। मैं बतात रहे हूँ कि सुबह सुबह ई तरफ मैं घूमे बर आंव पहले, तो गजब के तीन चार राउंड मार दो, दौड़ दो, तो मस्त 1 किलोमीटर बन जाए। ऐसे तैसे करके 2-3 किलोमीटर के राउंड पूरा करके यहीं से घर जात रहे हूँ। अउ ये तरफ का है, सुबह सुबह मस्त हवा भी चलथे, एकदम शुद्ध हवा, अउ गजब के महसूस होथे यहाँ पे। महसूस मतलब वही स्फूर्ति, एकदम तरोताजगी वाला हवा चलथे संगवारी हो। अउ बड़ा गजब के यहाँ पे पानी जब बाढ़ चलथे नदी के बरसात के समय, वो टाइम तो बहुत ही मजा आथे संगवारी हो। काबर एकदम ज़्यादा हाथ से भी हमन पानी ले देख सकथो, हाथ से भी यहाँ से छू सकथन पानी ला। अउ यहाँ पे बहुत आदमी मन ह तो नहाए बर आथे, अउ ए तरफ पूरा पानी चलथे त हाथ से भी पकड़ सकथस पानी ला यहाँ से पार से बैठे बैठे संगवारी हो। तो यही मजा आथे एनिकेट में आए के बाद। तो संगवारी हो, आप मन ह सूखा नदिया तो जानते हो, सूखा नदिया के नाम जैसे सूखा नदिया है, पानी गिरथे अउ बाढ़ आ जाथे, 1-2 घंटा बाद सुखा जाथे। तो यही सूखा नदिया के खासियत है संगवारी हो। देख सकथो आसमान नीला नीला दिखाई देथे, बहुत अच्छा महसूस होथे मोला भी यहाँ के आए के बाद, काबर कि यहाँ न धूप है न पानी गिरत है, एकदम बदली छाए है, ठंडा ठंडा हवा चलत है, बड़ा गजब के महसूस होथे। आप मन भी आके यहाँ के घूम सकथो अभी। तो संगवारी हो, वीडियो में बने रहू, आप मन ला मैं दिखात हूँ। ते महादेव घाट मंदिर स्पष्ट दिखाई देत होही आप मन ला। अउ एक बार आप मन ला पूरा चारों तरफ के घुमा के दिखात हूँ, वीडियो में देखत रहो। बड़ा सुंदर नज़ारा है अभी के, मौसम भी एकदम, आसमान एकदम गजब के दिखाई देथे। तो वीडियो ला देखत रहो, एकदम रोमांटिक वाला मौसम अभी बन चुके हे अउ चारों तरफ बदली छा हे। अउ एनिकेट ला देख सकथो, एकदम सीधा में है एनिकेट के पार। ए तरफ चारों तरफ नदिया के पूरा क्षेत्र है, बाढ़ आथे त पूरा पानी लबालब हो जाथे एमे। अउ देख सकथो संगवारी हो, पूरा चारों तरफ बाढ़ नियंत्रण के पार बने हे। अउ यही तरफ सुबह सुबह मॉर्निंग के टाइम भी हमन घूमे बर आथन। अउ लास्ट छोर में है, वो तरफ छुरा है संगवारी हो। तो ये मज़ेदार दृश्य है आज के, वीडियो ला देखत रहो, आप मन ला ऐसे ही एकदम गजब के नज़ारा दिखात रहूँ। लंबा चौड़ा पार बने हे यहाँ पे संगवारी, देख सकथो पूरा। यहाँ पे बरसात के समय में आप मन आहू तो काफ़ी एंजॉय करहू, काबर कि नीचे पानी चलत रथे नदिया में। अउ ये वाला जो बाढ़ नियंत्रण के पार बने हे, एमे आप मन ह पैदल चल सकथो। पूरा सीमेंट में कंक्रीटीकरण हो चुके हे अउ एमे चल के पूरा नदिया के नज़ारा ले सकथो संगवारी। देख सकथो चारों तरफ नदिया में पानी चलथे ए तरफ, तो बहुत अच्छा महसूस होथे। पूरा एनिकेट दिखथे ए तरफ से, देख सकथो। अउ ये समय बाढ़ जब आही त आप मन ला मैं बिल्कुल वीडियो में दिखाहूँ, एमे चल के बाढ़ के नज़ारा भी दिखाहूँ, एंजॉय करहू। बड़ा गजब के बने हे, लगभग 1 से 1.5 किलोमीटर तो ये तरफ आगे बने हे अउ पीछे तरफ भी इसी लगभग 2 किलोमीटर के आसपास बने हे। बाढ़ नियंत्रण है, ये तरफ पूरा खेत खलिहान है, देख सकथो। पीछे तरफ पूरा छुरा नगर आप मन ला देख सकथो, पूरा छुरा नगर है ये तरफ। अउ ये सीधा बाढ़ नियंत्रण बने हे। सुबह सुबह मॉर्निंग वॉक में भी बहुत गजब के बनथे, एमे पैदल भी चल सकथो संगवारी हो, दौड़ सकथो, मतलब बहुत अच्छा बने हे यार। अउ काफ़ी लंबा चौड़ा है, तो आप मन आसानी से मॉर्निंग वॉक पूरा कर सकथो सुबह सुबह भी। अउ बरसात के समय तो मनमोहक लगथे, एकदम ज़्यादा आकर्षक लगथे। आसमान देख सकथो, नीला नीला गजब के दिखत हे एकदम नज़ारा। मतलब आज के मौसम बहुत अच्छा है, लगभग अभी 3 बजे के समय है, 3, 3:30 बज गए हैं। तो संगवारी हो, वीडियो ला देखत रहू। आज आप मन ला यही हरा भरा नज़ारा दिखाना चाहत रहूँ मैं, अउ बाढ़ के समय बाढ़ के नज़ारा दिखाहूँ। तो गजब के संगवारी हो नज़ारा है, आज मौसम सुहाना है। अउ वीडियो में बने रहू, आप मन ला लास्ट तक अच्छा अच्छा नज़ारा अउ दिखाहूँ संगवारी हो। तो आप मन ला जो बताए रहे हूँ मैं ह टोनही डबरी मंदिर वाला वीडियो में महादेव घाट के बारे में जिक्र करे रहे हूँ संगवारी हो, तो यही महादेव घाट हरे जो टोनही डबरी मंदिर वाला में मैं जिक्र करे रहे हूँ। तो देख सकथो संगवारी हो, छुरा के महादेव घाट मंदिर, जोला टोनही डबरी के मंदिर के मूर्ति ला यहाँ लाए बर बहुत कोशिश करिस अउ 12 ठो गाड़ी के लगभग टूटे के पुराना इतिहास बताए रहे हो ना संगवारी हो, वो यही वाला महादेव घाट मंदिर के बारे में बताए रहे हो आप मन ला। देख सकथो भाई, छुरा के महादेव घाट मंदिर, जो टोनही डबरी मंदिर के 12 ठो गाड़ी टूट गे, वो लाए बर मूर्ति ला, शिवलिंग ला, जेकर बारे में आप मन ला मैं कुछ दिन पहले वीडियो में बताए रहे हूँ, वो वाला यही वाला महादेव घाट के जगह हरे। तो आप मन देख सकथो चारों तरफ, ये तरफ पूरा आप मन ला दिखाए रहे हो ना, यही वाला नज़ारा हरे संगवारी हो। अउ ये सब नज़ारा आप मन भी देख सकथो। तो संगवारी हो, आज के वीडियो में आप मन ला मैं ह महादेव घाट मंदिर के दर्शन कराएंव। तो आप मन ह वीडियो में बने रहू। ऐसी ऐसी वीडियो देखना चाहथो तो मोर चैनल ला लाइक कर दू, कमेंट कर दू, शेयर कर दू और सब्सक्राइब करे बर मत भूलो संगवारी हो। सब्सक्राइब करे के बाद आप मन ह मोर चैनल में बेल आइकन के बटन ला दबा दू, ताकि आप मन ला कभी भी मोर वीडियो नोटिफिकेशन के माध्यम से आप मन ला डिस्प्ले में दिखाई दी संगवारी हो। तो आप मन ह चैनल ला लाइक सब्सक्राइब करे बर भूलहू मत। तो संगवारी हो, आगे चलथों मैं ह, फिर नेक्स्ट टाइम मिलत हों। घाट में देख सकथो, कोसमबुड़ा पुलिया अभी जबरदस्त बने हे। अभी बाढ़ ही, ओ समय बहुत गजब के दिखाई पड़थे पानी यहाँ से। अउ ए तरफ पूरा बाढ़ नियंत्रण के पार बन चुके हे। चारों तरफ देख सकथो, अभी नदिया चलथे, ओ समय काफ़ी पानी लबालब चलथे ए तरफ। अउ ए जतका सूखा हिस्सा दिखत हे, पूरे में पानी चलथे, तो बहुत मजा आथे ए तरफ, है ना, बाढ़ के समय में। अउ ए तरफ पूरा रोड हे, देख सकथो, यहाँ से कोमाखान रोड छुरा से। अउ अभी बाढ़ नियंत्रण वाला पार में पहुँचे हों, त एक झन गुरुजी मिल गे, पेंटिंग करत हे गजब के भाई। देख सकथो, गुरुदेव ह कोई दुकान के एड हे, लिखत हे पेंटिंग में, जबरदस्त पेंटर हे रे गुरुजी, एक झन हमर दोस्त हे। अउ कोसमबुड़ा के पुलिया ल देख सकथो, काफ़ी लंबा चौड़ा पुलिया हे, बहुत बेहतरीन। बरसात के समय ही एकर असली आनंद मिलथे बाढ़ नियंत्रण के पार में घूमे के, अउ बहुत मज़ा आथे उही टाइम में। अभी तो सूखा हे फिलहाल, सूखा के समय मज़ा नहीं आए, फिर भी आप मन ला मैं ह सूखा नदिया के नज़ारा दिखा देथों, देख सकथो। अउ आप मन ला बताया हूँ मैं ह महादेव घाट से कि कोसमबुड़ा पुलिया में आप मन ह। तो संगवारी हो, वीडियो अच्छा लगिस होही तो चैनल ला लाइक कर दू, कमेंट कर दू, शेयर कर दू, अउ सब्सक्राइब करे बर मत भूलू संगवारी हो। सब्सक्राइब करे के बाद बेल आइकन के बटन ला दबा दू, ताकि आप मन ला मोर वीडियो के नोटिफिकेशन सबसे पहली आपके डिस्प्ले में शो होही। तो संगवारी हो, तब तक के लिए बाय बाय, जय राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।